के खाया पिया कुछ, के करया उसने। तो नू ना दिल केरा, सब हो जाएगा ठीक। रोटी नहीं, पानी नहीं। तो रोटी, बेचारी रोण लाग रही, कुछ भी कोनी खा रही उन्नै। लग रही हूँ चाय बनाना, और क्या करूँ? तो क्या तुम्हारा दुआ करना, मेरी मम्मी ठीक हो जाए। मन्ने इतनी तो उम्मीद ए कोनी थी भाई, प्रिया ये काम कर लेगी। अरे भाई, बबीता गई थी, उसका पता करके आई। वो बबीता बोली, मन्ने भी ले चल। राम राम जी मेरी ओर तै सारे बहन भाई ना भाई। हाँ बेटा। मम्मी तो क्या तुम्हारा दुआ करना, मेरी मम्मी ठीक हो जाए। सॉरी बेटा। तो भाई, मन्ने नहीं बेरा था भाई, मेरी वजह तै इतना कुछ हो जाएगा भाई। मन्ने इतनी तो उम्मीद ए कोनी थी भाई, प्रिया ये काम कर लेगी। तो भाई, बबीता भी गई थी भाई, रात का टाइम हो रहा। इब आया मैं तो भाई घरा, गोलू घरा कल्ला था, दीवू था, मेरी दादी भी उरा ही है। तो भाई गेड़ी मारण आया मैं उरा, ओड़ा साहिल है और भाई मेरी मम्मी है। और भाई बबीता गई थी, उसका पता करके आई। वो बबीता बोली, मन्ने भी ले चल, मन्ने भी ले गया था। भाई नू बताओ, मन्ने पहले भी कहा था भाई, मेरी दो शादी हो रही, मन्ने कोई शौक तो नहीं करी है भाई। मानू भाई, मेरे से गलती होगी, दो दो शादी करी है। पर मन्ने पहला कहा भी था प्रिया तै, मखा प्रिया, आराम तै रह लियो, लड़ाई झगड़े में कुछ नहीं धरया, नहीं बर्बाद हो जावेगी जिंदगी, है ना। तो भाई मेरी मम्मी भी नू कहवै थी भाई, बबीता के नाम जगह कराऊंगी। वा नू कहवै थी भाई कि भाई प्रिया रहने नहीं देवै उन्नै, ताने मर मर के राखे करे थी बबीता ने। तो मेरी मम्मी नू कहवै थी भाई, बबीता के नाम जगह हो जाएगी तो अपना, या फिर बोलेगी कोनी प्रिया, आराम तै जीण दे भाई, लड़ाई ने शांति रखना चाहवै थी वा। और कौन सी कराए दी थी, है ना। तो मेरी बहन हो, चलो भाई, मैं ही बहना, ये मेरी गलती है कि मैं एक तरफ का पक्ष ले रहा था। मैं दोनों तरफ का पक्ष लेऊंगा मेरी बहनों। और मैंने कभी भी नहीं चाहा भाई प्रिया उल्टे काम कर ला, गलत कदम उठा ला। मैं तो यही चाहूँ भाई, हाँ भाई, तंग जरूर करे मन्ने, कई फेरी कहा तो छोड़ के अपने घर चली जा, हैं, और भाई उर तै चली जा, जै तन्ने नहीं बबीता पसंद है। तो भाई बबीता ने मैं छोड़ भी आया था। तो फिर भाई मेरी मम्मी ने बुला ली थी वा फोन करके कि आजा, तेरे नाम जगह कराऊंगी या घर कराऊंगी। तो वा आ गई थी। तो भाई प्रिया ने बेरा नी के सोचा, मैं बाहर जा रहा था और भाई के सोचा, मैं तो काम करे पाई। और जब पैड़िया पर चढ़न लग गई, उसका सिर लग गया भाई, मैं पकड़न लग गया, भाई प्रिया आ जा, तन्ने अस्पताल में लेकर चलूँगा। जब उसका सिर लग गया तो भाई ये डॉक्टर ने 48 घंटे का टाइम दिया था। तो मेरी बहनों, बहुत ज़्यादा दिक्कत हो रही है भाई। भाई प्रिया ने चलो ठीक कर दे भाई, मेरे घर तो नहीं, बच्चा का नहीं देख भगवान। और मेरे से, चलो भाई, मेरे से कोई गलती हुई हो, मैं नू कहूँ भाई, चलो मेरे से कोई गलती होगी तो माफ़ करना। पर यह है कि मैं कभी भी नहीं चाहूँगा भाई प्रिया का कुछ हो, प्रिया ठीक हो जाए भाई, है ना। और आप लोग भी दुआ करो भाई, प्रिया ठीक हो जाए, प्रिया जल्दी से जल्दी ठीक हो जाए। इन बच्चा का हो रहा भाई बुरा हाल। रात का दीवू तो ये मार, जब मेरी दादी ने थप्पड़ भी मार दिया दीवू का, ईब सोया दीवू, नहीं तो रोन लग रहा था सुबह का। थाने दिखाऊंगा अभी थोड़ी देर में मैं। सो जा बेटा। अरे इसको हो रहा बुखार कनिक्स का। दवाई ली थी वो? ले ले बेटा, ले ले मेरे राजा। हो जाएगी मम्मी ठीक, ठीक है? कितना प्यार करते हो मम्मी से? बहुत ज्यादा। कितना? बहुत ज्यादा। फिर भी? मम्मी से बहुत प्यार करता है ना? हाँ। हो जाएगा ठीक। तो भाई, भगवान प्रिया ने जल्दी से जल्दी ठीक कर देवे। और मेरी बहन हो, मैं मानू भाई, मन्ने भाई प्रिया के दो चैनल थे, वे मन्ने ले लिए थे बबीता के। बबीता ने कहा था ये वीडियो बनावे, नू बनावे। मैं उन्हें बहकाई, मैं कहा बबीता के मैं प्रिया, मेरा नंबर ऐड थे भाई, मैं चैनल मैंने डिलीट कराए दिए थे प्रिया के, बंदे कराए दिए भाई मैं चैनल। ठीक है, उन पर कोई वीडियो नहीं है प्रिया के, 1-2 महीने हो गए। तो भाई इब यो फोन है प्रिया का, और भाई प्रिया, चल मैं मानू भाई मेरे से गलती हुई है, तो मेरी बहनों, मैं उसे के चैनल पे वीडियो बनाने लग रहा, क्योंकि मैंने पहले भी उसके चैनल डिलीट करा दिए हैं। मैं नहीं चाहता भाई प्रिया ठीक हो जाए उसकी। चलो भाई, मैं तो बबीता के बस में हूँ, जो भी हूँ मैं, कुछ मैं मजबूर हूँ। पर यह है कि प्रिया ने भी इतनी मेहनत कर रखी है इन चैनल पे, तो मैं प्रिया की मेहनत ने खराब नहीं जाण दूंगा। जितना ठीक नहीं होंदी प्रिया, इतना मैं प्रिया की वीडियो बनाऊंगा। और भाई प्रिया ठीक हो जा भाई, मैं यह नहीं चाहता भाई कदी प्रिया के साथ ये बात हो भाई। और बाकी भाई आप लोग जो भी कह सको मेरी बहन, मन्ने बुरा भला कह सको, कोई दिक्कत नहीं है। पर भाई मैं मजबूर हूँ मेरी बहन। आप बताओ किसकी तरफ लागूँ मैं? मेरी मम्मी तरफ लागूँ, बबीता की तरफ लागूँ, प्रिया की तरफ लागूँ? मैं एक बंदा हूँ, किस किस तरफ लागूँ? और मन्ने कहा भी था, मैं प्रिया प्यार तै रहो बेटा, प्यार तै रहो, कुछ नहीं तेरे लड़ाई झगड़िया में। मैं तो दादी तै भी माफी मांगण लग रहा कि भाई चलो भाई मेरे से, मेरी वजह तै कुछ होया हो तो भाई मन्ने माफ कर दे। ये तो माफी मांग, कुछ मांग, जो कुछ करनी है, थाने घेटी कटोली में बा। सारा दिन रात उसका ढूंढते रहे, मारे पिटे था। मन्ने कोनी बेरा था प्रिया ये काम कर लेगी। के हाल करके मां सारे दिन खाट में गेर के तेरे कारण बना रखा। बड़ी उठा है वा, फिर बड़बड़ का काल का उसका नाम कराऊंगा, फलानी कराऊंगा। मैंने कौन सा नाम करा दिया था? करा दिया था नाम उसके। अच्छा, सारे दिन मरे लूर गेर कर रखेंगे। ये बड़ी समटी सी हुई थी, फिर गेर दी वा कटोली में, के भी रखे, खाया पिया कुछ के करया उसने। तो नू ना दिल तेरा, सब हो जाएगा ठीक। रोटी नहीं, पानी नहीं, तड़के की नहीं पड़ी हुआ, अभी मैं भी बंदा कौन दे बैठा। खाई दे ना रोटी, दे ना बबीता ना, हैं? बबीता की देवे थी। कहा तो था मैंने उसका। जा रही है बबीता, चल के सारा दिन हम सारे बीमार बना के। मेरी अम्मी तो पूछो, मेरी दादी तो रोटी दे यार, दोनों बालक नू सो गए भाई, इनका भी ध्यान रखना हो रहा है। ये देखो, तो नेक्स्ट टीम सो आया भाई, अरे वो देखो। तो भाई बच्चे भी रखने हो रहे मन्ने। अभी बबीता तो नहाण बड़ रही बाथरूम, जल्दी लिकड़ रहा है। मम्मी, तेरी रोटी तने दे नहीं मिलता थी, वहाँ कहने लग रही, रोटी तो दे दो ना। लग रही हूँ चाय बनाना, और क्या करूँ? दिखदा नहीं, चाय लग रही बनाना। मेरी दादी ने कम से कम रोटी दे दे, वो भूखी बैठी, मैं भी उस टाइम जा रहा था, उन्होंने बबीता ने भी कौन दे इस तरह रोटी, बेचारी रोन लग रही, कुछ भी कोनी खा रही उन्हें। लग रही हूँ चाय बनाना, और क्या करूँ मैं? दे दे, चाय जो बनाएगा, जो भी है ना, रोटी दे दे जल्दी सी मेरी दादी ने। भाई, क्या हाल हो रहा है? ना तो जाओगे कि मैं जाऊँ? हैं? देख ले, तो अंदर तो लग जाने ही होंगे। और के करा होगा, इतना तो पड़ी जाऊँ सी, पड़ी रह, आगे तक कदी कुछ, कदी कुछ। माँ ने तो इतना कहा था, मेरे मम्मी ने मना भाई, वो भाई प्रिया नु कहे कर दे भाई, बबीता ने घर तै काढो। मेरी मम्मी ने उन्होंने ही कही थी भाई, बबीता के नाम जहाँ करा देंगे यार। तो माँ ने नू थोड़ी ना बैठता भाई, माँ ने नू थोड़ी ना कहा अपने मुंह तै भाई, प्रिया तो खा, माँ तो नू ही चाहूँ भाई ठीक हो जा, दो बच्चे हैं, नहीं बच्चे रोलते फिरेंगे। मेरे तो क्या लगा जद के हो रहा ना भाई, मेरे तो नू हो रहा भाई, डॉक्टर नू कह रखे भाई 48 घंटे का टाइम है। जद का नू हो रहा भाई, एक अस्पताल में पैर, एक घर अस्पताल। मेरी बहन, चलो मेरे से कुछ गलती होगी, मन्ने माफ करियो। हे भगवान, खाटू श्याम, बस प्रिया ने जल्दी से जल्दी ठीक कर दे, जल्दी से जल्दी ठीक कर दे, क्योंकि मन्ने बच्चे घर को हो रहा भाई, बच्चे रो रहे हैं ना सुबह के, मेरा खुद भी रोना आ रहा। बच्चे ने मैं जमा रुआ दिया, मम्मी, मम्मी, मम्मी कर रहे थी, वो तो जमा कनिक तो चल थोड़ा बहुत समझे है। बहुत बुरा हाल हो रहा भाई। मन्ने थोड़ी ना बेरा था न्यू न्यू हो जाएगा। पहले पैसे की इतनी प्रॉब्लम चल रही है, इतना भी कोनी सोचा मेरे छोटे छोटे बच्चे हैं, क्या होएगा। आप तो खाएगी न्यू तो देख लेने दी भाई, इन बच्चा का क्या होएगा मेरे पीछे। मार तने नफरत थी, तने नफरत के करया बंदा, मतलब है ना। मैं पहले कहना था लड़ाई झगड़ा ना करा, ना करा लड़ाई झगड़ा। तो भाई इसमें बबीता की भी गलती है, ठीक है। हमारे पड़ोस में जो लड़के प्रिया की वीडियो बनाया कर, मैंने उससे पूछा भाई, इन्हों का पहला बबीता बोल रही थी, तो इसकी भी क्लास लेऊंगा भाई। इन्हें नू नहीं है भाई, छोड़ दूंगा भाई, जो जिसका दोष होगा ना, ठीक है ना, उसने उतनी सजा। सबसे पहले तो मेरा दोष है भाई, मैं मानू, मेरी वजह तै होण लाग रही, मैंने दो दो शादी करी है भाई। आज देख ल्यो, मेरी बहन रिलेशनशिप के चक्कर में और घर दो दो चक्कर चलावे पति पत्नी भाई, उनमें के के हो है ना, आप देख लिया पूरा के के नाश हुआ, किस तरह बालक दुखी हो है, वो मेरे गैल हो रहा। इतने पैसे लगण लग रहे, सब कुछ मेरी वजह तै सब कुछ बर्बाद हो गया, मेरी वजह तै। तो भाई हॉस्पिटल में जाऊंगा प्रिया तै भी, और साहिल है, साहिल खातर चाह चू लेकर जाऊंगा और फिर मैं रहूंगा, साहिल नै घर भेज दूंगा, नहा नू लेगा। और भाई 2-3 दिन प्रिया हॉस्पिटल में रहेगी। मेरी दादी का तो रो रो के भी बुरा हाल हो रहा भाई। और दोनों बच्चे, आज तो कनिक्स भी स्कूल में नहीं गया, और दीपू रो रो के पागल हो रहा था। और मेरी बहन हो, आप लोग मन्ने कोई अकल बैठ देना, कमेंट करके बताना मैं क्या करूँ। आप लोग राय जरूर देना अपनी, मैं क्या करूँ इस टाइम, मेरे कुछ समझ में नहीं आ रहा, कुछ भी, पागलां जैसी हालत हो रही। प्लीज मेरी बहनों, आप लोग जरूर मेरे को कमेंट करके बताना, राय देना, क्या पता कुछ दिमाग में बड़ जाए मेरी बहन, प्लीज। और मन्ने माफ करिए मेरी बहन, मैंने नहीं सोचा प्रिया इतना बड़ा काम कर लेगी।